राम राम दोस्तों, मैं संजीत भाई। और बहुत सारी इसी चीज हैं गाम की जो हम लोग मतलब शहर आके भूल जावां हां, छोड़ द्यां हां। थामे भी बाहर रहंदे होगे तो या कविता उन सारयां ने डेडिकेट है भाई, जो अपने घर तै बाहर रहवैं हैं, गाम की जो पुरानी चीज। और मैं मतलब लकी मानूं हूँ यार, जो 90s के दौर में पैदा हुए हैं, जिनका पहला फोटो कैमरे तै खींचा गया था और उन्होंने एक युग को बदलता देखा है भाई। तो कुछ गाम की चीज हैं जो मतलब बैठे बैठे कई बार न्यू याद आ जा कि यार ये चीज होया करदी, आजकल खो गई, आजकल के बालकां ने कुछ नहीं बेरा। तो वो चीज कट्ठी करके दादी धोरै बैठ के उन चीजां की लिस्ट बनाई खुद, मतलब खुद पता था कुछ चीजां का, तो एक कविता के रूप में लिखण की कोशिश करी है भाई। और I hope आप सभी उन चीजां ने याद करके उनके साथ की जो स्टोरी है आप याद करोगे। तो मैं कविता शुरू कर रहा हूँ कि नई पीढ़ी के खातर खुद जिंदगी नाम करगी रे, कि नई पीढ़ी के खातर खुद जिंदगी नाम करगी रे। म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। मर गया वो रेड़ू जिस पे बैठ के रिश्तेदारी जाया करते, हाथ की वा चाकी मरगी जित पीस के खाया करते। पत्थर के पाट माटी की चूल में चून पड़्या रहंदा, नीची नाड़ करे रेड़िया भी कुण में खड़्या रहंदा। इब कुकर जीवां एकली चुबारा की कड़ी डरगी रे, अर म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। बालकां के मांडे जवार के पलोथणे टोए भी ना पाते रे, घर के सारे पेट भर ले पर गऊ बैल कुछ ना खाते रे। याद है जद पहली रोटी गां की काढ्या करदे, अर चणे बाजरे गेहूं सिरसम काढी वा गिरड़ी भी खूगी रे। कीकर कीकर कोली झड़ के धरती के में बूगी रे। कीकर कीकर कोली तै गोंद काढ के कापी किस किसने चेपी है, जरूर बताइयो कमेंट करके। के कीकर कीकर कोली झड़ के धरती के में बूगी रे। ओसरे डंगोसरे चढ़्या करदे, इब सब क्याहें नै हरगी रे। अर म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। तख्ती सरकंडे की कलम सलेट बरती जड़ते गए, कार तै टींड, खेत तै बथुआ अर बरबंटे बढ़ते गए। कोल्हू का लिकड़्या गुड़ शक्कर किसे कै भी नी बच रह्या रे। के कोल्हू तै लिकड़्या गुड़ शक्कर यो किसे कै भी नी बच रह्या रे। कागज का यो रपिया देखो के के कांड रच रह्या रे। खुलिया लाठी गुल्ली डंडा खो खो सब क्याहें नै तरगी रे। म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। अर रसोई की छाज जड़ै बचपन का खजाना कट्ठा था, हाथ के गल्ला घरां काढ दे कच्ची ईंटां का एक भट्ठा था। बचपन में अपने खुद के घर बणा करदे, बिल्कुल छोटे छोटे, घुरखण बोल्या करदे उननै। के रसोई की छाज जड़ै बचपन का खजाना कट्ठा था, हाथ के गल्ला घरां काढ दे कच्ची ईंटां का भट्ठा था। दूध बिलोण की रई अर झरणी तै खिचड़ी रोड़्या करदे, अर दशहरे नै तिरा की जोड़ में नरे बासण फोड़्या करदे। चुगड़े, भोलवे, पैंडे, झझरी आपस के में बरगी रे, अर म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। चण्या के होल, बाजरे की सिरटी अर बैल बूंदी थी, मटिया तेल के दीवे में घालण खातर बैत बूंदी थी। राबड़ी, खिचड़ी, दलिया सण के पीढ़े पे बैठ के खाया करदे, अर घोळ की गोबर माटी में चूल्हे के गैर लगाया करदे। ना छोडे कुएं, बर्री बाल्टी भोण नै भी धरगी रे। म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। नहाण का पाटड़ा काची भीत जोड़ के कंठारे धसगे। के नहाण का पाटड़ा काची भीत जोड़ के कंठारे धसगे। बचपन में जड़ै घूम्या करदे ओड़ै आज घर बसगे। निंबोली, बेर, कुंदरा संजीत तोड़दे हांड्या करदे। सतपतड़े, हीड़ो, ढाल नरे त्योहारां पे बांड्या करदे। अर पड़काला नीचे आले ना रहे कोठी के में सरगी रे। म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। रे म्हारे गाम की कई चीज लोगों बेमौत मरगी रे। तो जो जो चीजें गिणाई हैं भाई, जरूर कमेंट करके बताइयो कि थामने वो कौन कौन सी चीज देखी है, कौन कौन सी चीज फील करी है, और कुछ रह गया हो तो वो भी कमेंट करके मन्नै जरूर बताइयो भाई। राम राम।